बेवफा तूने, तूने प्यार में बदनाम कर डाला। उठाइए ना। अरे यार, फोन कुण को आ रह्यो है? उठाइए ना। हेलो। अजी थे लाई छोरा ने तो काट बुलाया चार, अब थे कठे जार बैठगा पटलाया के मायने, आ जाओ ना। अरे जीजी, कुण कन फोन करी छे, थारो माथो खराब होगो काई, इया काई कह री छे, मैं तो विष्णु बोल रह्यो छूं। अच्छा, विष्णु बोल रह्यो छे काई बाळा, मैं तो भी थारा काका कन मिलाई छी। अच्छा। चल कोई बात कोनी जीजी, धोक द्यूं छूं। जीवतो रे राम जी महाराज, दूधो नाओ, पूतो फळो, थारी बेल बधो। अरे जीजी, बेल तो बधवाई कुण दे छे, छे जी नी काटबा के लाग रिया छे। क्यों, काई होगो, से कुण काटबा के लाग रियो छे, पूतड़ा काटियो? अरे जीजी, कोई एक वे तो बताऊं भी, इंडे तो सारा ढाणी आळा ही गेल लाग रिया छे म्हारी। अरे चल, ढाणी आळा की तो खैर कोई बात कोनी, इंडे तो साला खुद का घर का आदमी ही गेल लाग रिया छे। पण जीजी तू टेंशन मत कर, एक बार म्हारो ब्याह हो जावा दे, अन साला ने सबने देख ल्यूंला। अच्छा। तो बेटा कोनी हुई काई थारी सगाई हाल ताणी भी? बे गया महीना में तने देखबा आया छा, बे काई केर गा? अरे जीजी, केर काई जावे छा, बे तो बापड़ा पाकी पाकी केर गया छा, पण जाणे राम सो कुण कांटा बाळ्यो, बे तो दूसरे दन ही फोन कर नटगा। कुण जैसी माल जाति आळो जो थारा रिश्ता ने बीच में ही काट दे छे। अरे जीजी, बळती में पुळा रस खाबाळा की कमी छे काई, घणा ही छे म्हांकी ढाणी बळोकड़ा। अरे एक आधा को तो मने ध्यान भी छे, बाने भी साला ने सबने देख ल्यूंला। अच्छा। अरे बेटा, आ बात तो तू बिल्कुल सही कह रहे छे। आजकल आपका दुख ने देखर कोई दुखी कोनी, सब दूसरा का सुख ने देखर दुखी छे। ओई तो चक्कर छे जीजी, अर खणा खणा तो मने ये लागे छे कि ये साला ढाणी आळा म्हारो ब्याव मुश्किल ही होबा दे। अब क्यों कोनी वे, कदर कद तो ढेडा का भी दिवाली आवे ही छे, तू तो दरी काची मत ले, छाती राख पाडा की सी। अरे जीजी, कत्तीक छाती राखूं, मैं तो या छाती राखतो राखतो गाडो हारगो, म्हारी साथ का सारा आई ओळी ढूंढ पूजे छे। पूज लेबा दे, कोई पूजे जण तू पाछी पूज लीजे, मैं तो मैं ही 30 साल की हूँ, या पाछी ढूंढ पूजी छी, जो हाल ताणी पूजती आ री छूं, हर ओळी ढूंढ पूजू छूं, एक भी ओळी सूखी कोनी गई। जीजी रा म्हारी अत्ता ढूंढ भी मत पूजे, नहीं जियां मैं कुआ ने डोल रियो छूं, भैया ये थावड़ा भी कुआ ने डोलेला। म्हारी राय में तो आज का जमाना में दो टाबर ही खूब छे। अच्छा। बाने ही नीका पढ़ा लिखार शिक्षित कर देली, तो बे दो टाबर ही थारा 10 टाबरा की बराबर न्याल कर देला तने। आ बात तो मैं भी जाणू छूं बाळा जोड़, पण मैं लुगाई की जात काई कर सकूं छूं, भी थारा काका ने समझा, वो म्हारी बात माने ही कोनी। अये जीजी, जद वो थारी न मान्यो तो म्हारी तो काई मानेलो, चल फेर भी खे दूंला मैं तो। माने तो देख ली, और नहीं तो जियां दुनिया में होती है छे, बा म्हां में भी हो जाएली। चल जीजी छोड़, तू तो मने ये बता, अभी थावड़ी भोजाई आली धर्मबाण की बुआ की छोटकी छोरी भी हाल ताणी कुंवारी छे या फेर ब्याह दी अभी कड़े? कुछ भी बोलते हो, है ना? हाल ताणी खैर कुंवारी, थारी नजरा में कोई छोरो हो तो बताओ ने। अच्छा। अरे जीजी, मैं काई बताऊं लार, म्हारा तो म्हारा ही ब्याव का लाला पड़ रह्या छे। अरे भैया, छोरो तो मैं भी बढ़िया छूं, पण म्हारा मामा बीकी गोत्या ही रेगा। जीसूं म्हारो और बीको साकड़ जाए छे, नहीं कान ठीक टंट कंट बैठ ही जातो। अच्छा। भैया जीजी, एक छोरो छे म्हारी नजरा में, बहुत ही जोर को छे। अरे तो असो काई काम कर रह्यो छे या फेर बीके असो कसोक रूप जड़ रह्यो छे जो बहुत जोर को छे? जीजी, रूप तो कोन जड़े खैर, अर काम भी काई कोन करे, कोचिंग में तैयारी कर रियो छे हाल ताणी तो। तो कोचिंग कर तैयारी तो दुनिया कर री छे, जरूरी थोड़ी छे कि कोचिंग करबाळो और तैयारी करबाळो नौकरी लागे ही, घणा रोता डोल रह्या। चोखो जीजी, न पसंद आए तो कोई बात कोन, जोरा मर्दी को काम तो छे ही कोन है कि। अच्छा। साला भलाई का तो जमाना ही कोन रिया रे। एक तो छोरो बता री छूं, ऊपर सूं आडी और बोल री छे, पण म्हारो काई ले छे, म्हारी चाय सूं लाए लागो और बाळवा दो।